ऊपर में हमन मंदिर की तरफ पहुंच चुके हैं। आप मन देख सकत हो नीचे से कितना ज्यादा खाई है, देख सकत हो आप मन। अउ एती बर देख सकत हो बंदर मामा के तबीयत खराब है संगवारी हो, कुछ स्वास्थ्य तकलीफ हवय, ओकर कारण ये बंदर मामा यहाँ पे बैठे संगवारी हो, देख सकत हो। त जय जोहार संगवारी हो, स्वागत है एक नए वीडियो में। त संगवारी हो, मैं पहुंचे हूँ सिंगलदाई मंदिर, जेन पड़थे अपन पंडरिया ब्लॉक के अंतर्गत, जेन दलपी ग्राम के आसपास है संगवारी हो। बहुत सुंदर ऊपर में जेन पहाड़ ऊपर मंदिर है संगवारी हो, ओकर आप मन ला दर्शन करवाबो। त संगवारी, मंदिर के दर्शन करवाहूँ संगवारी हो, नीचे से पूरा ऊपर तक के जेन पहाड़ भी बहुत सुंदर ऊपर में हवा संगवारी हो। त पूरा वीडियो में बने रहो संगवारी हो, आप मन लेके चलहूँ सिंगलदाई मंदिर के दर्शन करवाए बर। त संगवारी हो, यहीं से हमला ऊपर जाना है संगवारी हो, सिंगलदाई मंदिर के दर्शन करे बर। त संगवारी हो, हमन ऊपर जाके आप मन ला वीडियो दिखाबो के ऊपर के सिंगलदाई मंदिर हे, ओकर व्यू कैसे हे। त आप मन पूरा वीडियो में अंत तक के बने रहो। त आप मन ला लेके चलबो सीधा हमन सीढ़ी के ओर, अउ चढ़ के आप मन ला मंदिर के दर्शन करवाए के कोशिश करबो। त वीडियो में पूरा अंतिम तक के बने रहो संगवारी हो। तो आप मन ला मंदिर जाए बर ऊपर साइड पूरा सीढ़ी के, आप मन ला सीढ़ी मिल जाही चढ़े बर। त संगवारी हो, मैं आप मन ला लेगत हूँ मंदिर, सिंगलदाई मंदिर जे पहाड़ ऊपर बने भाई। त आप मन ला पूरा मंदिर के भी व्यू दिखाहूँ, त वीडियो में पूरा बने रहो संगवारी हो। अभी हमन पहुँचत हन शिव मंदिर, जे लगभग 500 असली मंदिर की तरफ पहुँच गए संगवारी हो। आप मन देख सकत हो पीछे साइड बहुत ज़्यादा सीढ़ी रहिस हे, वहाँ चढ़ के अभी हमन फाइनली मंदिर की तरफ पहुँच चुके हैं। आप मन देख सकत हो व्यू में संगवारी हो। अभी आप मन ला मंदिर दिखाबो, ओकर पहली जल स्नान कर ली, पैर वैर तो धो लेते हैं, ओकर बाद आप मन ला सीधा मंदिर के व्यू करवाबो। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो ऊपर साइड शिव मंदिर बने हो। त संगवारी हो, आप मन यहाँ जस्ट ऊपर पहुँचो त आप मन ला माता सिंगलदाई के मेन मंदिर आप मन ला देखे बर मिल जाही, जेकर आप मन पहुँचते म दर्शन करो संगवारी हो। आप मन देख सकत हो माँ सिंगलदाई देवी के आप मन दर्शन कर सकत हो। त संगवारी हो, मैं अभी दर्शन करे के बाद आप मन ला लेके चलहूँ गुफा साइड, जेन अउ ऊपर में मंदिर हे। संगवारी हो, पहुँचत चढ़त हन मंदिर के तरफ, आप मन देख सकत हो। ला, ला, ला। त अभी हमन मंदिर की तरफ चलत हन संगवारी हो, ओकर बाद आप मन ला दिखाबो। देख सकत हो काफी ज्यादा बड़े बड़े चट्टान हे, आप मन वीडियो में भी। त भाई अभी हमन मंदिर की तरफ चलत हन संगवारी हो, ओकर पहली आप मन ला दिखाबो ऊपर के व्यू ला। देख सकत हो काफी ज्यादा पहाड़ वहाड़ हवय। त देख सकत हो आप मन अभी ये बालकनी ला, भाई देख सकत हो मैं बालकनी में भी चढ़ चुके हूँ। ओकर पहली नीचे देख सकत हो आप मन कितना ज्यादा खाई है। तो संगवारी हो, फाइनली शिव मंदिर के ऊंचे चट्टान में पहुंच गए संगवारी हो। आप मन देख सकत हो यहाँ के दर्शन करे बर आप मन आए रहिन संगवारी, देख सकत हो बहुत ज्यादा चट्टान है भाई। देख सकत हो पूरा व्यू ला। आप मन ए तरफ आओ तो आप मन ला शिव मंदिर भी मिल जाही। देख सकत हो संगवारी हो, एती बंदर मामा भी है संगवारी हो, देख सकत हो। तो संगवारी हो, फाइनली मैं भगवान जी के दर्शन कर लेथव संगवारी हो, देख सकत हो शिवलिंग के दर्शन कर लेथव संगवारी हो। ओकर बाद सीधा अउ नीचे के मंदिर है, ओला आप मन दिखाए के कोशिश करबो। देख सकत हो बहुत ज्यादा खाई संगवारी हो नीचे साइड। एती बर बंदर मामा भी है संगवारी हो, देख सकत हो। पीछे में फिर भी से हमला नहीं डराथे, आप मन देख सकत हो बंदर मामा ला। सकत हो, कुछ घायल अवस्था में है संगवारी हो। अभी हमन एकदमे पासे में हन संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। ओकर नजदीक भी जा सकत हन, लेकिन अभी हमन नहीं जान, छेड़छाड़ी नहीं करन संगवारी। देख सकत हो नीचे के माहौल ला आप मन, जंगल सिंगलदाई पहाड़ ले आप मन ला कुछ इस प्रकार से नीचे के माहौल देखे बर मिलही संगवारी हो। देख सकत हो आप मन व्यू ला कुछ इस प्रकार से हवय, बहुत ज्यादा सुंदर हे। पोखरन करे के बाद संगवारी हो सीधा नीचे तरफ जाबो अउ आप मन ला कुछ नीचे साइड के दर्शन कराबो। देख सकत हो आप माहौल हे संगवारी हो। अउ ये तरफ मोर भाई भी आ रही, देख सकत हो आप मन ह मंदिर के दर्शन करे बर। तो देख सकत हो नीचे के माहौल फुल। अभी हमन नीचे तरफ जात हन, आप मन ला दिखाए सिंगलदाई मंदिर के ऊपर के दृश्य ला। तो अभी हमन नीचे उतरत हन संगवारी हो, अउ नीचे में जेन मंदिर बने हे ओकर दर्शन करवाबो आप मन ला। तो संगवारी हो, फाइनली हमन यही सीढ़िया से चढ़े रहेन संगवारी हो। अब देख सकत हो ऊपर में कितना ज्यादा बड़े बड़े साइज में आकार में पत्थर भी है। और कुछ इस साइड ले आप मन नीचे बर देखे मिलही, कुछ चट्टान भी है संगवारी हो, देख सकत हो। ये तरफ से कुछ गुफा उफा है संगवारी हो। फाइनली अभी ये बंद हो चुके हैं। तो संगवारी हो, फाइनली अब हम नीचे तरफ जात हन गुफा के, आप मन व्यू दिखाबो, देख सकत हो पूरा काफी ज्यादा सुंदर पत्थर भी हवय। अउ अंदर आवा संगवारी हो, आप मन दिखाबो नीचे के कुछ माहौल संगवारी हो, देख सकत हो आप मन पूरा सुंदर है। तो संगवारी हो, देख सकत हो नीचे के तरफ कतका सुंदर माहौल हवय। अभी नीचे उतरना है अउ भगवान जी के दर्शन करबो संगवारी हो। तभी नीचे चलथन संगवारी हो, आराम से। तो संगवारी हो, नीचे आप मन दिखाबो, दर्शन करवाबो आप मन ला कि मंदिर के व्यू कैसे टाइप के है। तो पूरा वीडियो में बने रहा संगवारी हो। अभी हमन नीचे उतरत हन आराम से संगवारी हो। तो देख सकत हो आप मन नीचे के व्यू ला कुछ इस प्रकार से संगवारी हो। अभी भगवान के दर्शन करबो, अब आप मन ला गुफा के भी नजारा दिखाबो संगवारी हो। अभी मैं भगवान के दर्शन करबो संगवारी हो। तो संगवारी हो, अभी मैं फाइनली भगवान के दर्शन करे के बाद आप मन ला गुफा के दृश्य दिखाहूँ। तो एती बर मैं चलता संगवारी हो, आप मन देख सकत हो एती बर आजा। अभी अंधेरा अंधेरा दिखत होही संगवारी हो, लेकिन अभी हमन टॉर्च और जलाए रहते तो अंदर आप मन जाके दिखाते। तो ए तरफ आओ संगवारी हो, संगवारी हो, आप मन देख सकत हो, ए तरफ भी काफी ज्यादा गुफा, पूरा खतरनाक मंजर संगवारी हो। यहाँ से सीधा अंदर की ओर हो जाथे संगवारी हो। तो देखिए संगवारी हो, आप मन हा, आप मन मंदिर के भी दर्शन करें, मंदिर के भी दर्शन आप मन ला करवाए। अभी हमन जात हन दूसरा मंदिर की तरफ संगवारी हो, देख सकत हो ये रास्ता है संगवारी हो। अभी हमन आप देख सकत हो वही ऊपर पहाड़ जो दिखत ना, दर्शन करे निकले संगवारी हो। अब भगवान के दर्शन भी करें मस्त। अभी भाई के साथ जाबो अउ ये मंदिर के दर्शन करबो संगवारी हो। देख सकत हो आप मन हा, ये मंदिर के दर्शन करे के बाद आप मन ला सीधा नीचे ले चलबो संगवारी हो। तो देख सकत हो ये मंदिर के व्यू ला आप मन कुछ इस प्रकार से संगवारी हो। अब हमन चढ़े रहेन वो मंदिर में, जेन दिखत हे आप मन ला पहाड़ टाइप, वही मंदिर में गे रहेन संगवारी हो। पहला दर्शन आप मन ला वही मंदिर के करवाएन। तो संगवारी हो, अभी हमन ये मंदिर में पहुँच चुके हैं, देख सकत हो। ये मंदिर में कुछ इस प्रकार से दर्शन है संगवारी हो, देख सकत हो, सिंहलदाई माता करके। संगवारी हो, अभी हमन मंदिर के अंदर जाते हैं, बाकी अभी ताला लगे संगवारी हो, देख सकत हो, ताला भी लगे है। ये तरफ आप मन आवत, पूरा माहौल फुल एंजॉय देख सकत हो, पूरा पहाड़ी इलाका बहुत सुंदर संगवारी हो, बहुत जंगल के बीच में हवय, बहुत अच्छा लगथे माहौल, एक नंबर फुल एंजॉय।